खमा घणी हुकम, मैं हूं आपरो लाडलो रोमियो राठौड़ और आप देख रहे हो राजस्थान रे लोगों री बायोग्राफी। हुनर तो कई लोगों रे मांय हुवे, लेकिन इने हाथे हौसलो हुवे तो मुकाम तक पहुंचने में देर जरूर लागे, लेकिन एक दिन सफलता जरूर मिले। एड़ी कहानी है बाड़मेर री रूमा देवी री, जको रो जन्म बाड़मेर रे छोटे से गांव रावतसर रे मांय 1988 रे मांय होयो। जद रूमा देवी जी 4-5 साल री उम्र रा होता, जणा वांरे माताजी री मौत होगी। गरीबी रे मांय ज्यों त्यों कर 8वीं तक री शिक्षा ग्रहण करी और उरे बाद रे मांय हजारों छोरा छोरियों आली दाईं रूमा देवी ने भी स्कूली शिक्षा छोड़नी पड़ी। रूमा देवी री मां इमरती देवी रे मौत रे बाद रे मांय पापा खेताराम जी दूसरो ब्याह कर लियो और सात बहनों और एक भाई रे मांय सबां बड़ी रूमा देवी है। 8-10 किलोमीटर दूरी रूमा देवी ने पाणी बैलगाड़ी रे माथे लावणो पड़ियो। 17 साल री उम्र रे मांय रूमा देवी रो बाल विवाह बाड़मेर जिले रे मंगलबेरी गांव रे मांय टीकूराम रे हाथे हुयो। 17 बर री उम्र रे मांय रूमा देवी रे सर माथे ससुराल री जिम्मेवारी भी शुरू होगी। घर री आर्थिक स्थिति खराब होणे रे कारण हूं वांरे 1.5 साल रे बेटे री मौत होगी, जके रो सही टाइम माथे इलाज कोनी करा सकिया। आर्थिक स्थिति हूं थक्योड़ा और हार्योड़ा रूमा देवी जी समाज रे मांय कीं करणे री सोच्यो और दादी रे खनूं सीखियोड़ो कसीदाकारी रो काम शुरू करियो। दीप देवल नाम रो स्वयं सहायता समूह बणायो और वीरे मांय कसीदाकारी शुरू करी, ताकि परिवार रे मांय कुछ आमदनी आ सके। रूमा देवी ने दूजों रे परिवार रे वास्तु कीं करणे री होची और दादी रे हिकायोड़े हुनर ने अजमायो। हस्तशिल्प काम ने शुरू करने गांवों री लुगाइयों ने जोड़ी और आपरे काम ने देश और विदेश में अंतर्राष्ट्रीय स्थान माथे पहचान दिलाई। राजस्थान रे तीन जिलों री 75 गांवों री 22,000 महिलाओं ने आत्मनिर्भर बणाई। जदे कौन बणेला करोड़पति हूं रूमा देवी रे खने पहली बार कॉल आयो, तो वो सोच्यो कि फ्रेंड ने मजाक करियो वेला, पण वोरो कॉल दूसरी बार आयो तो खुशी रो ठिकाणो कोनी रियो और वटे जान 12 लाख और 50 हजार रुपया जीतने पूरे देश रे मांय नाम रोशन करियो। रूमा देवी ज्यादा पढ़िया लिखिया कोनी, वीरे वास्तु कौन बणेला करोड़पति खेलनो थोड़ो कठिन होतो, जिण रे वास्तु सोनाक्षी सिन्हा रो सहारो लियो। रूमा देवी देश और विदेश रे मांय नाम कमावणे रे बाद में भी आज भी देसी अंदाज रे मांय आपरी जिंदगी जिए। आज रे टाइम रे मांय रूमा देवी रे खने करोड़ों री संपत्ति और नाम री कोई कमी कोनी। और कोरोना काल रे मांय रूमा देवी ने हजारों परिवारों री आर्थिक सहायता करी। रूमा देवी ने अंतर्राष्ट्रीय महिला दिवस रे मौके माथे राष्ट्रपति भवन में भारत री महिलाओं रे सर्वोच्च नागरिक रे सम्मान रे खातिर नारी शक्ति पुरस्कार हूं सम्मानित करिया। अगर थाने राजस्थान रे लोगों री बायोग्राफी देखणी पसंद है तो ई वीडियो ने लाइक करो और चैनल ने सब्सक्राइब करो।